देखिच हलो तुमको केनता कर पत्रा वाली कहितनी कहत केनता कर पत्रा में अर्थ कहत जेनता कर पत्रे दिली हेनता कर कहबो जा हेनता कर पत्रा में होय जे ना गो बाबू गो तुम केन आइछो तुम ना का गो क्या बोलो तुम केन आइछो तुम ना का बोलछि ई बाबू आसे चंदन पालीरू हां आर मुई आसे जे लखी मुडारू सते का बाबू ना हो जे मिलू आर तुम ना मन ना हो जे ढिलू सते का हां नाला बाबू बाबू बरे चंदन पालीरू आइछि सते ताको ना मिलू हां ताकोर साहे ताकोर सोखा जे नाइ चलो समने लखी मुड़ा रुआई जु बोलुछु सते का ताको ना सगड़ दिली परे लो भाई जे नानी दो जो कहबो जो तो मनी ना नहीं चले तमर ओरिजिनल ना कहबो जो बोली कहबो जो सते है जे बाबू गो तमर इना के नहीं चले गो पिरा ओरिजिनल ना कहबा के पड़वा पूरा ओरिजिनल रा बाबू ना हो जे कृष्ण चंद्र हां आर मन ना हो जे 14 15 ओ बाबू के नय दिन तुम के नय तो जी बाबू आसी जे गोपापुर आ तुम के नय तो मोटा झोलो दिसु जे मा खबर उपरु गो मा गए खबर पुर गरगड़ी आइथि नहीं के नाला बहु बाबू ना पर कृष्ण चंद्र सामने गोपापुर आइ चलो ताकर संगे 14 15 लाई चलो भाई ये खबर पुर गरगड़ी आइथि बोलिछु सत्य काहे सत्य लो कृष्ण चंद्र भगवान आसी जे बोली के कहउछन नानीलो अरे निद्रा उठिन राधिका रानी कोदे कहउछंती कर्कशवाणी निद्रा उठिन राधिका रानी कोदे कहउछंती कर्कशवाणी अरे तोरा चारो चोर तस्कर की कार्य आसीचु मोहरपुर जे अरे कह तोर नाम ग्राम केउ देशे घर तो कहार कुमर अरे केउ देशे घर रे चोर तु कहार कुमर लंपट रे कही मोर पुरु अंतर आगो मोर नाम कृष्ण मनंद कुमार न चिन्नु चुमुई दरगळार हर आगो मोर नाम कृष्ण मनंद कुमार न चिन्नु चुमुई दरगळार हर मो परम ब्रह्म मो परमेश्वर आर क्षणी के हुआ कोटि अवतार रे न चिन्हि देबु छगाले आर तर प्रेम प्रीति पई मुई आसियो छ धाई माई बतर प्रेम प्रीति पई गो आसी अच्छा भाई आर दे तोर को बाट खोली चांद गोरी दे तोर को बाट खोली बोलछन सुनो छ कि नहीं मैं से कृष्ण चंद्र भगवान आसीचे और तुमर कबाट ये खोली दियो बोलु छ खोली देबो तो हो खोली दे नहीं बोलचा खोली दे देखो हां कंटा कर तुम्हें खोली दे दूसरा कहो तो का हवा मारो खाई खाई गोमा जे नानी रो जदि समय कृष्ण चंद्र भगवान आसी जे बोली कर कहउछ ता गुडे कथाले पत्रमा जत कहि पारबे कि नै जे बाबू गो
মোর ভাই জুড়ে কথাটি পচরমি বলছে গো পিলা যদি পত্র উঠা গুটে জুড়ে নে পত্র হ্যাঁ 80 90টা ছাড়ো ই 80 90টা পচরালবে কহে পারবো পত্র 80 90টা ছাড়ো সতে পচরামু গো পত্র যাহা পত্র সতে পচরামু কা বলো সতে পচরামু মুই কহমি যে মতে ভিড় লাগবা হ্যাঁ বাবু কহবা वाह वाह কে জুড়ে কে পচরে চিন্তা ছাড়া বলুছো सत्य 80 का 90টা 80 90টা হ্যাঁ अरे आएबे बोली मोर बनो माली बसिचे मुई सते जागर जाली अरे आएबे बोली मोर बनो माली बसिचे मुई सते जागर जाली तांकर पाए मी काय पहा धुली तांकर पाए मी काय पहा धुली हे सुरु बनी लो मोर मन हेसी घाटी गुली ये सुरु बनी लो मोर मन हेसी घाटी गुली तुम्हें कहीं जाओ चहन के कहो तो कहीं जाओ चहन की 3 নম্বর পাদে বইছিস না ভগবান যেতেবেলে বালি রাজাকে চাপি দিলে এই পাদর এইটা চাপি দিলে कहा के चापी दिली বালি রাজাকে सत्य हटा से पादो আর যেতেবেলে অন্ধ কবি কে বহটা ভীম ভাই 60 হাতর কোয়ার জন্য খিচি দিলে है এই পাদ হেটা দেইছিলে যে বাহারি দিলে বাবা सत्य का मामू गो अरे आए बे बोली मोर बनो माली बसिचे मुई सते जागर जाली अरे आए बे बोली मोर बनो माली बसिचे मुई सते जागर जाली तांकर पाए मी के पहा धुली तांकर पाए मी के पहा धुली ए सुरु बनी लो मोर मन सी घाटी गुली ए सुरु बनी लो मोर मन सी घाटी गुली ননিলো আর কানা পত্র মধ্যে নিছ আর ঘর অরণ্যে মৃগুণী ডাকিলা হো চক্র পাণি হো রক্ষা কর চক্র পাণি ঘর অরণ্যে মৃগুণী ডাকিলা হো চক্র পাণি হো রক্ষা কর চক্র পাণি আর মৃগুণী রখিল মা সবর মাইল সে মৃগুণী রখিল মা সবর মাইল বাবু গো মতে সন্দেহ লাগুছি ভারে এইন সন্দেহ লাগুছি ভারে এ সুরু বনি লো মোর মন সিগাটি গুলি ए सुरु बनी लो मोर मन से घाटी गुली মামু ও তো তো মরি যাও তো কাম বলছ আমার ননিকে সামলা আমন ননি ঘরে কা করছ কেতে টাকা দেই
জি বাবু গো হ্যাঁ দিনে যেତେବେଳେ ସେ ଘର ଅରଣ୍ୟରେ ସେ ମୃଗୁଣୀକେ ବିପଦ ପଡ଼ିଥିଲା ସେ ମୃଗୁଣୀ ଯେତେବେଳେ ତମକୁ ଡାକିଥିଲା ସେ ସମୟରେ ଯାଇକି ତମେ ମୃଗୁଣୀକେ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲ ତେଣୁ କରି ନା ପ୍ରଶ୍ନ କାଣା ଅଛି ମାଉ ଜାଣିଛ କଣ ଅଛି আর সে মৃগুণী কিয়ে সে ভলা এতে তোমার দয়া হেলা হো এতে তোমার দয়া হেলা সে মৃগুণী কিয়ে সে ভলা এতে তোমার দয়া হেলা হো এতে তোমার দয়া হেলা আর তার পূর্ব জন্ম চক্রধর সে মৃগুণীর পূর্ব জন্ম চক্রধর বাবু গো মুই তো শুনু তিমি কান পারে মুই তো শুনু তিমি কান পারে এ সুরু বনিল মোর মন শিখাটি গুলি এ সুরু বনিল মোর মন শিখাটি গুলি বাবু গো আর কানা কহব জানিছ হ্যাঁ আর সবর কি কলা দোষ তাকু প্রাণে কল নাশ তাকু প্রাণে কল নাশ সবর কি কলা দোষ তাকু প্রাণে কল নাশ তাকু প্রাণে কল নাশ আর তার পূর্ব জন্ম নারায়ণ সে সবর পূর্ব জন্ম নারায়ণ বাবু গো হ্যাঁ এ কথা কহিদেলে মুই তো শুনু তিমি কান পারে মুই তো শুনু তিমি কান পারে এ সুরু বনিল মোর মন সে কাটি গুলি এ সুরু বনিল মোর মন সে ঘাটি গুলি যে বাবু গো তুমি যেন সে মৃগুণীকে যেন বঞ্চাইছিল এবং সে সবরকে বদ্ধ করিছিল সে মৃগুণী কে তার পূর্ব জন্ম কানা